जोहार, ओलगदन होरमारिन, अक्कुन गुट्ठी अंड़सकानर, श्याम उराँव और कुँड़ुख़ वर्ल्ड डुमरी। होरमर जोहार बआ लक्कनर। लेकिन ती इन्ना जे कत्था रई नम्है, इन्ना ता जे कत्था नाम ननोत, ईद रई, इन्ना ता टीप रई, एन्देरगे कोड़ा कादय। ई टीप जे रई, इदी गही टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज झरिया। डॉक्टर निर्मल मिंज ईसिंग गोस्सनर कॉलेज नू कुँड़ुख़ बचताना गे ओरे नन्ताचका रअदस। गोस्सनर कॉलेज स्थापना काल नू दिम इदी गही प्रिंसिपल रहचस। आस समाज मइय्याँ जे इन्ना ता रई, बरना वो समाज रई, एका समाज रई, अदी मइय्याँ ढेर बग्गे टीप, खीरी, पोथी हूँ टूड़कादस। आस गही टूड़का पोथी रई एड़पा उर्बनी। इदिन याद एन्ने लेखा दिम इन्ना नाम कत्था ननोत एन्देरगे कोड़ा कादय इदी मइय्याँ। ई डॉक्टर निर्मल मिंज बबस, ईस गही लग्गी कि नम्है कुँड़ुख़र जे रअनर, आ जरा सा खतरर केरकनर। खतरका मल रअनर, खतरर केरकनर। ने आद बढ़िया रहचर आलर, पहें इन्नेला अन्ने लेखा बढ़िया रआ पोल्ला लक्कनर। इदी एन्देर ननी चड्डे रई, एकासे मना लक्की, एकासे एन्ने लेखा मंजा केरा। नम्है कुँड़ुख़र दव कुना रआ लग्गिया, आर अक्कुन अन्ने लेखा एकासे रआ लक्कनर। ई पत्त नू दिम ईस डॉक्टर निर्मल मिंज बबस आस घोखदस। ढेर बग्गे कत्था घोखदस। घोखा दरा आस पुना पुना कत्था कमते कादस। आ कत्था नू दिम डंडी रूपे नू दिम अन्ने कत्थ डंडी कमचका रअदस ईस। इदिन एरना रई नमा एकासे एकासे नन्ना रई। तो ई टीप अक्कुन एरोत नाम, ख़ल्ल उखड़ी एड़पा पल्ली उर्मी सहपूरन, अयंग बंग भई बहन ओर्मर सहकारना, कया भुज जुड़ो चुट्टी उर्मी मलकारना, एन्देरगे कोड़ा कादय। ईस गही लग्गी जे कोड़ा, कोड़ा इन्नेला कोड़ा लेखा पत्त मल्ला, जैसे हनी बंगाल तरा काला लगिया, चाय बगान तरा काला लगिया, तो असन अंग्रेजर होआ दरा इरिन काला लगिया। दरा काला दरा कोड़ा खाबा नना गे कुँड़ुख़ारिन होआ काला लगिया। अरा असन चाय बगान नू नलख नना लगिया। तो असन नलख ननू आबोरिन कोड़ा बअनर। तो अतरा नलख नन्ना मतलब जे कोड़ा राजी मंजा केरा। पहें ई टीप जे रई, ई टीप नू अन्ने लेखा कत्था मल्ला। कोड़ा राजी बअना गे पत्त नू मंजा केरा पलायन। पलायन कत्था मंजा केरा मतलब कि एड़पा नू अम्बा दरा, एड़पा अम्बा दरा नन्ना जगह एकसानी कानर गुट्ठी, परदेस तरा कानर, नलख नना गे अदिन दिम कोड़ा बाचकदस। तो कोड़ा इन्ना के पत्त नू मल्ला एन्ने कि नौकरी ननू आबो केरर गुट्ठी, तो आस एन्ने लेखा नलख या, एन्ने लेखा नलख ढिबा गुट्ठी कमआ कालकनर, एकई अनु एन्ने कुँड़ुख़र गही बग्गे ढिबा मल ख़क्खरा लक्की। अरे, एकसन व्यापार नना केरके, ढेर बग्गे ढिबा करा करा, लाख, 2 लाख, 10 लाख एन्ने लेखा करा करा होले तो बिजनेसमैन मंजा केरके। पहें एकसानी केरर कमवा लक्कनर, पहें कमवाना ती आर गे आ बग्गे ढिबा मला ख़क्खरकी रई, अन्ने लेखा आलारिन आस बअदस कोड़ा कादय। तो कोड़ा काना नू, कोड़ा हनी चाय बगान काना दिम मला, निकी ईंट भट्टा नलख नना कालकनर, निकी एकसन मजदूरी नना कालकनर, अन्ने लेखा नलखन ईस टूड़ुस बअदस कोड़ा राजी। तो आस बअदस कि खल उखड़ी एड़पा हुरमी रई निंग्है गुसन। खल उखड़ी एड़पा पल्ली हुरमी। हुरमी निंग्है पूरा लक्की रई, निंग्है गुसन हुरमी चीज रई, ओना मोख़ा गे हूँ रई, आयो बाबा गर इसन रअनर गुट्ठी। निंगा ई बग्गे उपजा मनी काली कि नीन ओना मोख़ा दरा उज्जा ओंगदय। अन्नु नीन इबड़ा सब अम्बा दरा नीन कोड़ा एन्देर कादय। मने अत्रा नीन शहर तरा एन्देर कादय। अब बग्गे आलर इन्नेला पद्दा ती शहर तरा कानर। त शहर तरा काना गे कत्थन इसन तेंगकादस। त आदिम बअदस कि खल उखड़ी हुरमी रई निंग्है गुसन, आयंग बंग गर रअनर, आयो बाबा गर हूँ इसानी रअनर। अन्नु नीन इबड़ा गुट्ठिन अम्बा दरा कोड़ा एन्देर कादय, है ना? शहर एन्देर कादय। अन्ने रई पद्दा पल्ली पड़हा खोड़हा रई, मन मसाद परता टुंगड़ी निंग्है बई, बरा संगेम बेज्जा बेचोत बई, एन्देरगे कोड़ा कादय। टुडुस बआ लक्कादस इय्या नू कि पद्दा पल्ली नू निंग्है खोड़हा रई, निंग्है समाज रई, निंग्है एकासे नन्ना रई, एकासे उज्जना बिज्जना, ई तिंगुर इसन रअना निंग्है। परता गुट्ठी रई, इसन हनु परता बअना पत्त नू रई कि जे आलर जे कानर बहरी तरा कुद्दा कानर नन्ना राजी नू, परता गुट्ठी एरा कानर, मन मास गुट्ठी एरा कानर। तो अन्ने लेखा परता राजी मन मास तो निंग्है पद्दा नू दिम रई। ते नीन एन्देरा एरा कादय नीन असन। होरमर रअनर सर, और होरमर मिली जुली की उज्जनर, ओक्कनर, बिलनर, अलखनर, चीखनर, निंगा बेचनर, नालनर गुट्ठी। अन्नु नीन इबड़ा सब अम्बा गुट्ठी दरा नीन कोड़ा एन्देर कादय। पहें कोड़ा पत्त मंजा के नीन शहर एन्देर कादय। इदिन ईस मेना लक्कादस। खोसरा पोखरा कोबी तुसा निंगन मीख़ी, पैड़ी पजरा डोबहा हुरमी निंगन मीख़ी, अम्बा काला बरा हिया किर्रा बरा मीख़ी, एन्देरगे कोड़ा कादय। टुडुस लग्गी कि भाई नमा कुँड़ुख़र एन्देर कानर नन्ना राजी नू, एन्देर जोत मंजा केरा। आर जे जे बेद्दा कानर, आ तो हुरमी नम्है पद्दा नू रई, अन्नु ईस एन्देर काला लक्कादस। एका तो ओना मोख़ा गे निंगा हुरमी चीज निंगा इसानी ख़क्खरा लक्की रई। अन्नु एन्देर काला लक्कादय। आस बअदस कि इबड़ा सब जे निंगा धन धान गुट्ठी रई, निंग्है गुसन एड़पा पल्ली रई, फिर हुरमी चीज गुट्ठी रई, अन्नु नीन इबड़ा सब अम्बा दरा नीन नन्ना राजी एन्देर कादय, निंगा एन्देर जरूरत मंजा केरा। इदिन ईस मेना लक्कादस। एन्देर मंजा निंग्है जिया, एन्देर गे मला साली निंग्है काया। कुद्दका कुद्दय नीन अयाँ बयाँ, एन्देर गे कोड़ा कादय। टुडुस बआ लक्कादस कि जे कोड़ा राजी काला लक्कनर, पहें शहर तरा काला लक्कनर, अन्नु आर गे कोई खास मल ख़क्खरा लक्की रई। अत्रा हित्रा कुद्दका कानर गुट्ठी, कुद्दनर गुट्ठी एन्देरा हूँ मला। लेकिन जिया जे लगी मने खुसमारी जे आद एड़पा नू रअना ती साली। बहरी नन्ना राजा ती मल रअना साली। अन्नु आलर इबड़ा सब अम्बा दरा हूँ कोड़ा कानर, एन्देर गे कोड़ा कानर, एन्देर जरूरत पड़ारा केरा की आर कोड़ा कानर। एन्देरन बेद्दा गे कादय कोड़ा, कड़मा नू पैसा ओन्द्रा ओन्द डोड़ा, एन्दा गेम नीन काया कोड़ा, औंगेम नीन कादय कोड़ा। आस बअदस कि नीन एन्देर ढिबा कमआ काला लक्कादय? एन्देरा बेद्दा काला लक्कादय? नीन ढिबा बेद्दा काला लक्कादय। त ढिबा हूँ रई निंग्है कड़मा नू रई, पहें ए बग्गे रई निंग्है गुसन? बग्गे तो मल्ला। फिर नीन इबड़ा कागज गुट्ठी जे, कागजन बने पैसा संपत्ति रई, इदी खतरे नीन कादय नीन असन, और इदी ती निंगा एन्देरा ख़क्खरी काली। ईस रिसर्च नना बेद्ददस कि भाई नीन कोड़ा एन्देर काला लक्कादय। निंगा गे ई बग्गे नीन दुख पैत सहादर नीन कादय, ढिबा कमआदय, अन्नु निंगा ख़क्खरी एन्देरा, जे निंगा बेद्दा बेद्ददय, आ तो हुरमी निंगा असन पद्दा नू ख़क्खरी काली। अन्नु नीन कोड़ा एन्देर गे कादय। कोड़ा राजी कादय, जोख बारदय, एन्ने हिड़रका उजगो कादय, इकला हूँ परदा नीन पोलदय। आस बअदस। नीन नन्ना राजी कादय, कोड़ा राजी तरा कादय, ते नीन एन्देर कहला, एन्देर बातारदय, नीन तो भाई जोंख़ बातारदय, जोंख़ माने नौकर, निंगन नलख तो मल बअना, पहें नीन एड़पा नू नलख नन्दय होले नीन मालिक मंदय कादय, पहें नन्ना राजी नू कादय होले नीन नौकर मंदय कादय। अरा आलर हूँ असन हिड़रका कुदरनर निंगा, माने खाड़का कुदरनर कि नहीं आए, जरा हट के रखो, ई करो, केबना खनर गुट्ठी। पहें एड़पा नू नलख नन्ना ती एन्ने लेखा मल्ला, अन्नु नीन इबड़ा सब अम्बा दरा दी नीन एन्देर कादय। इकला हूँ परदा नीन पोल्ले। बअदस कि नीन एन्ने लेखा नीन इये, और इकला हूँ नीन परदा पोल्ले, माने परदा पोल्ले के मतलब उमर ती मला, कि नीन कोनो तरक्की नना पोल्ले नीन। बाहरी कालक कादय तो एन्देर थोड़े रई, नीन काला दरा नीन ढेर बग्गे ढेबा कमआ लग कादय, कि गाड़ी छकड़ा उठे उर्मी निंग्है असन मनी काली। एन्ने लेखा हूँ नलख मल्ला, अन्नु नीन एन्देरगे कोड़ा कादय। औंगे नीन कोड़ा कादय। नागपुर राजी गही बेल बारदय, नागपुरन सुसरआ गे मला उज्जदय, दीजो हिजो मुंजा कुद्ददय, औंगेम कोड़ा कादय। आस बअदस कि नागपुर राजी ता बेल बारदय नीन, बेल रअदय नीन, निंग्है एड़पा पल्ली नू नलख नन्दय, नीन बेल बारदय। अरा अन्नु हूँ नीन असन काला दरा नौकरी नन्दय दूसर गुसन, एन्देरा निंगा फायदा रई, निंगा एन्देरा ख़क्खरई काली, जे नीन कोड़ा कादय। इन्ना इदिन गुट्ठी, इदी गही सार बस इदिन बग्गे रई, ईस अक्कुन मेना बेद्ददस कि भाई नीन एन्देरगे कोड़ा राजी कादय, निंगा हुरमी चीज ती इसन ख़क्खरई काली, अन्नु नीन कोड़ा तरा कादय, नीन कालक कादय। इबड़ा सब अम्बा दरा एड़पा पल्ली नू ख़ल्ल उखड़ी हुरमी रई, काया रई, अन्नु नीन अम्बा दरा कालक कादय। नीन इसन रअदय, नीन मालिक कहलारदय, नीन नन्ना गुसन कादय, होले नौकर कहलारदय, अन्नु नीन कोड़ा कादय, एन्देरगे कोड़ा कादय, एन्ने लेखा दिम इय्या नू मेना बेद्ददस। इदी एन्देर उपाय रई, इदी गही नेला पार्ट 2 कमतारो, अइय्या नू बातारो। ठीक रई? इन्ना इदिन बग्गे। नेला 9:30 बजे क्लास मनो, आदि ती मुन्द नोटिफिकेशन सजोन, दरा एरोन 8 बजे ती हूँ क्लास एन होआ ओंगदन। 8 बजे ती क्लास मनो होले 5 बजे गुट्ठी तक नोटिफिकेशन चिचकलोन, अदी के बाद इदी गही एन्देरगे कोड़ा कादय, इदी गही पार्ट 2 नेला नन्तोन। ठीक रई? तब तक के लिए इय्या नू जेएसएससी नू इदिन बग्गे इय्या ती मेनोर कि एन्देरगे कोड़ा कादय टीपन ने टूड़का रअनर। और क्लास नू मेनोर कि भई इदी एन्देरगे कोड़ा कादय, इदी गही नलख तेंगका रई एन्ने लेखा दिम मेनोर। लगे अन्ती इन्ना इदिन गुट्ठी, इदी गही पार्ट 2 नेला बचतोन। ठीक रई अन्ती, आ गुट्ठी दौ माख़ा, दौ ती राके, दौ ती बचके टूड़के लगे अन्ती।